कइसे रो, कहाँ जात हस? मैं हा दबेली पकौड़ा खाए बर जात हँव, तहूँ जाबे का? चल दहा लेगबे त, वइसे भी मोला भूख लगत हवय। अरे हाँ भाई, वो कहिथे नहीं, भूखा के पेट ला भरबे त पुण्य मिलथे। चल तोरो पेट ला भर देथँव। चल भाई, दबेली पकौड़ा दबा के आबो। जा तैं ऑर्डर दे, तोला जेन खाना रही तेन खाबे, मोर बर तैं दबेली पकौड़ा जा बनवाबे। बइठो मैडम। सुन तो भैया, दबेली अउ पकौड़ा बना तो। हाँ। बहुत टाइम में लाहे च यार। ग्राहक बहुत झन रिहिस ना। हाँ, ले दबा, जतना खाना उतना खा, तोर भाई बइठे हे। हाँ। फ्री में मिले हे ना, दबा के खाहूँ। मजा आ गे रे, पाँच ठन दबेली खा दे। अब पकौड़ा, अबे पकौड़ा ला ना रे, अउ रे। ये भैया पकौड़ा। काय ला धरे बइठे? खा डरेच मरे जी ले। जा पूछ के आ, कतना होइस तेला। दे ना पैसा भी, पैसा दे के आ जाथँव। आप पूछे जा, हाँ, दे ना। अरे पगला, भागत नइ हँव, इही मेर बइठे हँव। जा पूछ के आ, मैं जब तक निकालत हँव, ये का बोलथे, ये मा हवय ना मोबाइल के कवर मा, जा पूछ के आ। हाँ, इही मौका हे, साले ले भाग जाथँव, वइसे भी पेट भर गे, जाके चुपचाप सोता। नहीं, ये नहीं दिखाते, नहीं दिखाते। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। कतोच भैया? 100 रुपया होय तो। दो दिही दो हा। कोन दिही? दो दिही। कैसे पलट के का रे? सारा बेटा कहाँ भग के फंसो दिस मोला। ओती तो कोई नहीं हे बे। मैं नइ जानँव भैया, मोर संग म आइस ना, तेने खवाइस हवय। ऑर्डर तो तैं दे रहे यार। मैं नइ जानँव भैया, मोर करा 1 रुपया नइ हे। निकाल सारा पैसा। सारा परसू, आज के बाद तो कहीं आ। पुण्य के काम करहा वो दिसे, अउ मोर कर्जा म बोज दिस। छी ससुर।